बकरिया नहीं खस बनले का रे बताओ दादा होई बकरी है घामा में मुँह बुझा तो कनी के बताओ कहीं ने पानियो पियले बाबा सकीना होई घामा में बांध के सही छोड़ देले बाबा सो खियाइला बिना मुँह दियो सो साला बकरी के चलो बुकी लगलू अब जब बाजार देखावे बताओ तो भैया सही बकरी एगो मुँह दिल सन पिछला साले गोलबा सुना तावे रे हाँ बाबूजी आइबे की को बरवे में घुसर आवे रे का हो का चिल्लाता हो झूठो के बतावा तो ही बकरी घामा में वो सही छोड़ ले बस सही कर बस बकरी ओकरी ना चराई शादी भइल हम जाते अपन मेहरानू के लेके डुमराऊ कहां बड़ो लंठबाजी कर भाई बकरी आई कैसन हो गइल बिया रे ना हम जाती डुमराऊ कौन चीज खाए के नहीं खसा डाला तो बानी दो बानी खाता वो सब पाड़ा नहीं बानी के तो वो सब बानी के चराओ हम जाता नहीं डुमराऊ कुछ पैसा बा ओइला है जब मुंह लड़ावे हमरा से मुंह लड़ाओ तनी पैसा दो ले जाइम कपड़ा खरीदे के बा कापड़ हां ये खाली लाठी लेके खाली बकरी चराओ तो बकरी बेच देगो हम कपड़ा ना पहरी ना हाय तारा खातिर ठीक नहीं खे हाय हाय धोती ठीक नहीं खे अब का पहनब लठिया कहाँ ले तो लठिया कहाँ जाता नहीं हम पैसा दो कुछ पैसा हमरा क्या नहीं के बुझाई हम यही तरी जाई बतावा ई बकरियों के खाए के नहीं खसा डालत बकरी के जाता नहीं दे खाली तू घास चराओ पैसा मैं अति कबल देता रहो पैसा हमरा क्या नहीं के बुझाई दाने दा काट ले बगली में ले तो पैसा ले ले बनी ससुर 1 रुपया बा पैसा बा कहाँ धोइले बड़ो कैसे जाई हम बाजार करे सामान लेवे के बा भाव काटड़ू खियावत है त पैसा बा काट ले बगली में दो ना तो खाली ससुर होली एक दिन का मैं पैसा पी ले रही थोड़ा सा काट ले जाता नहीं घर से काट ले पैसा लो हटो ले मनीषा जो तुम करे के बा कर हमारा से पैसा ऐसे मत कर काजी का चिल्ला तो नहीं कबे से हाय देख पैसा मात्र नहीं खंदे यहाँ के तो लुरिया हमरा अच्छा ना लगे सच कही तो बाबूजी के 1 रुपया कहती कि दो 50 रुपया जाई तो नहीं खन देते हाय सही रहल जला हां हमर माने हटे हम जैसे भी रही शहर से आइल हो देहात बुझाई तो देहात तो का करी हमार आदत बटी ये सब पे काहे बोलता है ई शहर है यो शहर हटे तू चढ़ी बनियानी पे घूम हट चढ़ी बनियानी पे तू हो जा हरी क्या घूमत देखी सुनी कहत ना कि हमार जन मन करी तने पे ना ठीक बाटे ना चल शॉपिंग करे लेके जत रही ना हमके जा चलो तू चलो पैसा जा सो जवन तोनी के करत बस तो ठीक है करता पैसा से लेनी है बा घरे धइले बहन चोरा ले चलो तोनी के इरका बुढ़िया के चुलगुल के ऊपर चल गई हां ये खाली कह झूठो के जा तोनी के करा से जा चलो चल जा पैसा लेके भागल जा एकोनी के खाए के नहीं खसा डलले यही तरनु करत बस आय तू सा गइल हवा कातना बढ़िया ले पाल पोस के हाथ का देली आई रला हिती चुकी ना जा घूमा हाँ ओकरे नियन लांठबाज हो जा बतावत है असही न करत बस हर मैसेज पे अंदर के ड्रामा लगा जब शॉपिंग पैसा धइले बन चोरा के ए धइले बाबूजी के पैसा हम चोरा ले चलो अंदर चला ले ली पैसा धइले बन ढेर सब लगल न कोई सनर घर बैठे जी अरे घर खराब नहीं के मैं तो चलबू तो क्या हुई नहीं जा हमरे घर में ना हम किराए पे लेकर आए लगे ठीक है ना तेरे निहुरी जाता नहीं निहुरी के ढुक अब दिक्कत ना हुई पैसा चुरा के रख देना मिलबो ना अरे यार हम परेशान खींच पड़ला और कहां पैसा रख देना बुझाते नहीं के हमारा हम देखनी सुबह की कोना में रखले रहलो जा हला ही नहीं के कहां बैठे हो जा हमरा छाए के लेट होता रे हम कहले बानी अब का कही अरे लोकल बा तो किया में निकल देले टचिया में देखी तो टचिया में हां बूढ़ा वाटा अच्छा खरी तो टचिया में बतावा हम पैसा देते तो कनी के भिखारी हो गइल बानी पैसे उनको लोग के भुलाई रहता कमात वालो तो अपने लांठबाजी में उड़ावत वालो कहां है मैं तो पैसे नहीं खेलो होती यार कहां तू नहीं जा घर रहत तो कहां रखल ना हमार दिमाग इतना खराब और ये कुल का होता रे
कुछ लेवे के रहे सामान। ये हमार टंकिया का है ये। हमनी के जात नहीं जा। बताओ हो दादा, साला पैसा धैले रही बुढ़िया के निकाल के बतावता। जाओ बूढ़ी, जब से तू गइल बाड़ू नु तोरे एगो लइका बा बड़ा याद कर देले बा। बतावत है टंची तूर और के पैसा हमर मैं निकाल के भाग गई। ससुरा का ने कैसे ढूंढ लेला, मुर्तारी के नीचे धैले रही था। अच्छा आजा ससुर सांझे का तो के बतावत है। अच्छा आ चलो ससुर तोहरे इंतजार करत है। कब तू आवेला आजा, पूरा हम लाठिए बरियारे रखले है तोहरे खातिर। ससुर तोहर मार के नाटंगरी दूर देली ना तो कहिया का कहले रहला। हमू फिरंगी खानदान के लवंडा है। ससुर आजा तू। ए जे शॉपिंग करे मजा ही लेते ना। बहुत सामान किने मजा आला। बुढ़ऊ लेकिन पैसा धइले रह ना। ससुर कहाँ कोई रहला, कहाँ कोई रहला। बाबूजी मारो पैसा काटे नहीं जा बाबूजी में तो मारा तो मारा के देवती यही एकरा के सिखाइले बाड़े बुझाई। बोल रही मार्केट करा ले, मार्केट लेटा दिलो हमारा के। तोरा के पढ़ा लिखा ले बिया। बता बताई देखा एक ही ते चुके बिया बड़ा फिरंगी बिया रही। फिरंगी बाबूजी जगह नहीं के बोला तो काहे लटिया से काहे के बोला तो भाग जाई। भाग जाई तब हटो हटो जाए ससुर ले जाके सरसों पाकला जल्दी एकरा से ले जाके कटवावा बुझाई। सर कुछ ना काटम ठीक बेटा ना। कुछ ना। हमारा खाना बना के लिया बाबू। ना हटो खाली ढेर चनाक बनता खाली हुआ, बोला तू कुछ हटो ढेर चनाक बनता हुआ। चना ससुर का अरे बता रे हमर पैसा 2000 रुपया उठा देले उ के भरपाई करी। बाबूजी ना हो बाबूजी आई तो सही हमर लुंगी धोती खोलबा। चश्मा दो चश्मा मार। अरे चश्मा मार दे रे ससुर। अरे चश्मा मार रे लौकत के भागे तो। अरे चश्मा मार रे। आयो दादा साला यो सही नु करता। जो फायदा लेवे को होता, पैसा चुरावे को होता तो हमार चश्मे निकाल देता। कहाँ रखले है मेरे। ए जी जल्दी आई ना। साला मेरा हुए के मैं सामान ले आइल बा। बड़ा चश्मा रे ई कहाँ रे। आयो साला ई चश्मा। अरे आया सामान है कहाँ रे। पूरा लगता धरती पर लट गइल ह। सारा चश्मा उल्टा डाले। ससुर के घर में कोबर में गइल ह। तारा के बतावत है लियाइल बड़ा मेहरारू के लिपस्टिक उठला ली।